मधुकरमये पंचविसिका वसन्तः सामन्तो मलयमरुतायोतन रतः तदाप्येकः सर्वं हिमगिरिसुते कामविकृपा अपाङ्गति लब्ध्वा जगदिदमनको विजयते वनत्काञ्चिदाम करिकलपकुम्भस्तननत परीक्षीणामध्ये परिणतचरच्चन्द्रवदन तनुर्बाणान् पाशं शृणिमपि तदान करदलैः पुरस्तदास्तानः पुरमदितुराको पुरुषिका सुदासिल्दोन्मध्ये सुरभिटभिवाटी परिवृते मणिद्वीपे नीपो पवनवति चिन्तामणि गृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्क निलया भजन्ति त्वां दल्यः कतिचन चिदानन्द लहरी महीमूलाधारे कमपि मणिपुरे कुतवहं स्थितं स्वादिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि विद्वा कुलपदौ सहस्राणि पद्मे सकरहसि पत्या विहरसे सुधाधारासानै शरणयुगलान्तर्विगलितैः प्रपञ्चं सिञ्चन्ति पुनरपि रसाम्नाय मघसः अवाप्य स्वां भूमिं भुजकनिभमद्युष्टवलयं स्वमात्मानं कृत्वा स्वपिशिकुलकुण्टे हरिणी